दिन भर घुसल रहता भतार। हाँ, दिल्ली से आइल बजब से घर ही में दिन भर घुसल रहता भतार। अब कुछ दिन खातिर फोन तू मत करिहा ना तो लफड़ा हो जाई यार। अब कुछ दिन खातिर फोन जानू मत करिहा ना तो लफड़ा हो जाई यार। मौका जदि मिले बात कहने के तो ये नहीं से करब जानू कहल। तनी को जे गलती अगर हो गइल खुल जाए हमनी के पोल। अगर हमार भतार जान गइले नु तो जियल मुहाल हो जाए। मौका जदि मिले बात कहने के तो ये नहीं से करब जानू कहल। तनी को जे गलती अगर हो गइल खुल जाए हमनी के पोल। बात मजबूरी बात समझल करिल हम तो हसे बहुत प्यार। बात मजबूरी बात समझल करिल हम तो हसे बहुत प्यार। अब कुछ दिन खातिर फोन जानू मत करिहा ना तो लफड़ा हो जाई यार। अब कुछ दिन खातिर फोन जानू मत करिहा ना तो झगड़ा होई बढ़िया। हरदम चेक करत रहेला व्हाट्सएप के मैसेज। घर में कोनो काम नइखे सैया के बिजी राखे 24 घंटा से। अरे बात समझे के कोशिश कर तोहर कसम नु कहतानी। हरदम गोलू चेक करत रहेला व्हाट्सएप के मैसेज। घर में कोनो काम नइखे गौरव के बिजी राखे 24 घंटा से। मौसम राजा बात तू समझल कर तलाक ना तो हो जाई हमार। विष्णु सदाम सतीश बात बुझ तलाक ना तो हो जाई हमार। अब कुछ दिन जानू फोन तू मत करिहा ना तो लफड़ा हो जाई यार। अब कुछ दिन खातिर फोन जानू मत करिहा ना तो झगड़ा हो जाई बढ़िया। दिल्ली से आइल बजब से घर ही में दिन भर घुसल रहता भतार। अब कुछ दिन खातिर फोन तू मत करिहा ना तो लफड़ा हो जाई यार। अब कुछ दिन खातिर फोन जानू मत करिहा ना तो लफड़ा हो जाई यार। स्टार डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो बसंत बाजार।